आइए, पुनः उस हम नारी शक्ति को सम्मान प्रणाम। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमोस्तुते। माँ तेरा वैभव सदा अमर रहे, हम दिन चार रहे या ना रहे। मैं सर्वप्रथम हमारे बेमेतरा जिला से सम्मान्य श्रीमती निशा चौबे जी के एक बार जोरदार ताली की गड़गड़ाहट से। सुश्री निशा चौबे, धन्यवाद। कलाकारों के बीच कुछ हंसी मजाक भी हो ना, तो अपना घर है ये तो। हम कलाकार हंसी मजाक नहीं करेंगे तो कौन करेगा भाई? क्योंकि देखो, रुलाना पाप है और हंसाना पुण्य है। एक बार जोरदार ताली भाई। अरे भाई, संतरा मुसब्बी पीथे तेला जूस किथे, और निशा दीदी जब आथे ताली नइ बजाय, कंजूस किथे तेला। बोलो भारत माता की। हेलो, सबसे पहली तो मंचस्थ मोर सभी आदरणीय मन ला मोर प्रणाम हे, अउ आपो मन ला मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हौं। मैं बेमेतरा से हौं, मोर नाम निशा चौबे हे। 13 साल से मैं अपन कलाकारी स्टार्ट करे रहे हौं। पहली दूसर के साथ में जाके काम करत रहे हौं, फिर 7 साल हो गए अपन खुद के लोक मंच चलात हौं। कलाकार के हित म काम करना तो बहुत पहली से सोचत रहे हौं कि अच्छा करौं करके, लेकिन हमरो बहुत बड़े परिवार हे, हमन छह बहिनी होथन, मम्मी पापा, मोर पापा नहीं हे। पापा के जाए के बाद जब जवाबदारी अपन ऊपर आइस तो हमला समझ आइस कि का होथे अउ कैसे होथे करके। आज सब मोर भाई बहिनी अपन अपन जगह म व्यवस्थित होगे, सब बढ़िया होगे। दो वक्त के रोटी हमन अच्छा से खात हन, यही कलाकारी के भरोसा म। मैं जात के ब्राह्मण हूँ, लेकिन ऐसे कोई भी जाति नहीं है जेकर घर म बैठ के मैं खाना नहीं खात हूँ। काबर कि मोला ऐसे लगथे कि हम कलाकार हन अउ कलाकार के कोई जात पात नहीं होय, जैसे कि भैया मिश्रा भैया अभी बोलिस हवय। तो मैं नवलदास मानिकपुरी, गुरुदास मानिकपुरी, उषा दीदी, रज्जू मनचला, हमर उपाध्यक्ष महोदय जी, मैं सबके विचारधारा से अतका प्रभावित होय हूँ कि अपन जिला में अभी तक 750 कलाकार मैं जोड़ चुके हूँ। 750 कलाकार जोड़ चुके हूँ। और अभी 1 तारीख को मोर बेमेतरा में ही जिला स्तरीय मीटिंग होने वाला रहिस, जेमा हमर मन के जनसंख्या हो गई रहिस 1000, तो हमन ला कलेक्टर परमिशन नहीं दे। तो मैं आप मन से भी निवेदन करहूँ, सबो झन से हाथ जोड़ के, कि हमर छत्तीसगढ़ में ऐसे बहुत ऐसे जगह हे, सबे जगह में, हर गांव में आप ला 20 झन, 10 झन कलाकार मिल जाही। तो सबला हमन ला जोड़ना हे। अब ये संगठन हे, परिवार हे, परिवार से जुड़बे, ऐसे कई झन सवाल उठाथे कि अरे का होही, के पैसा मिली? तो का हमन ककरो में काम करे ल जात रहेन त हमन ला पैसा मिलत कभी घर बैठेन त नहीं देवत हे। तो भाई एमा आके बात सुने में, कुछ समझदारी के बात चलत हे या कुछ अच्छा बात चलत त सुने में अउ ओला समझे में का जाथे? कुछ जाथे का? नहीं जाए। तो बस भाई, ये संगठन हे अउ ये परिवार हे अउ ये परिवार में जुड़ना हे अउ सब झन ला मिलके एक साथ हमन ला काम करना हे। तो एक बार जोरदार मोर साथ में बोलो, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद दीदी, सादर प्रणाम। कि हमला लगिस कि आज हमर दीदी जब बोलिस कि सचमुच में भारत माता हमर